हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं मंजू सिंह 05 चैनल से बोल रही हूँ और एक गाना गाने जा रही हूँ। वो गाना है पंडित जी जब आंगन में आते हैं शादी करन, उनको चिढ़ाया जाता है, गाया जाता है। और वो गाना है पंडित जी पर है, वो गाली है गाना पंडित जी का जो हंसी मजाक किया है, तो वही गाना है। और पंडित जी चिढ़ जाते हैं कभी कभी तो उठ के भागने लगते हैं लोग पंडित जी, इसलिए पंडित जी को गाली थोड़ा सुनाना ज़रूरी है। आप लोग प्लीज़ सुनिएगा और कमेंट बताइएगा कैसा लगा मेरा गाना। अगर पसंद आएगा तो शेयर लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा, प्लीज़ आप लोग से रिक्वेस्ट है। पंडित जी के चुरू की कमाल कैले बाए जी, पंडित जी के चुरू की कमाल कैले बा। हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा, हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के चिरू की कमाल कैले बाए जी, पंडित जी के चिरू की कमाल कैले बा। हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा, हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के धोतिया कमाल कैले बाए जी, पंडित जी के धोतिया कमाल कैले बा। हमरे घरवा में पोछा के काम कैले बा, हमरे घरवा में पोछा के काम कैले बा। पंडित जी के चिर की कमाल कैले बाए जी, पंडित जी के चिरू की कमाल कैले बा। हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा, हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के मोछिया कमाल कैले बाए जी, पंडित जी के मोछिया कमाल कैले बा। हमरे घरवा में ऐठल के काम कैले बा, हमरे घरवा में ऐठल के काम कैले बा। पंडित जी के मोछिया कमाल कैले बाए जी, पंडित जी के मोछिया कमाल कैले बा। हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा, हमरे घरवा में झाड़ू के काम कैले बा। काम कैले बाए पंडित जी काम कैले बा, अरे काम कैले बाए पंडित जी काम कैले बा। हमरे घरवा में पोछा के काम कैले बा, अरे पंडित जी के धोतिया कमाल कैले बा। हमरे घरवा में पोछा के काम कैले बा। प्लीज़ आप लोग से रिक्वेस्ट है, कमेंट बताइएगा कैसा लगा मेरा गाना हंसी मजाक वाला।